हेलो जी, राम राम जी। और किसे हो सारे के सारे? भाई, एक बार फिर से चैनल पर आपका स्वागत है बीघा लैंड व्लॉग में। और भाई, उम्मीद करती हूँ कि भाई आप सब ठीक होगे। भाई हम भी ठीक हैं, कत्ती जमा बढ़िया हैं भाई। आप अपनी बताना भाई कमेंट में सबसे पहले कि भाई आप कैसे हो। भाई सब बढ़िया हो तो भी कमेंट करके बताना। और भाई व्लॉग कर दिया है स्टार्ट। देखो भाई, मैं लग रही हूँ बर्तन साफ करण, चाय चुए बना ली थी भाई, चाय चुए के फिर ये बर्तन हो गए थे, चाय के भी हो गए थे भाई। मतलब नू लगा लो भाई, स्कूल में तो आके फिर थके हारे से आवे तो भाई उस टाइम तो साफ करे नहीं जाते, तो फिर रख दिए थे भाई। तो अब ये लगा दिए थे, फिर मैं इन करण लग रही थी साफ, पतीला पतीला वहाँ पे लगा दिया था। चाय बनाई थी तो चाय के हो गए थे कुछ भाई, रोटियां के हो गए थे। मैं आई थी और भाई देवर आया था, बच्चे आए थे, मतलब तो भाई नू लगा लो बर्तन बर्तन तो सारा दिन चल रहे हैं। तो या दूध की डोली रता दी थी, नहीं लस्सी की डोली थी, वो रता दी थी, दूध की थी भाई। तो दूध लेकर आना था इब शाम ने, तो वही बात है भाई, ल्याण तै पहले ही करने पड़े हैं। कुछ देर पहले अगर धो दे है ना तो फिर स्मेल सी नहीं रहंदी भाई, इतने थोड़े सूख जावे, पानी पूनी निकल जावे है। और भाई मैं लेने चली गई थी ये बाहर कपड़ा, ये भाई लेंटर साफ करण का और गैस साफ करण का अलग तै कपड़ा राख्या करे भाई, हम पोचे पाचे गेल नहीं करया करते। और भाई नीतू ले आई थी नीचे तै दूध की बाल्टी, ई भाई म्हारा होण लग गया है दूध। जिस भी बाण ने भाई ने पीना हो तो भाई आ जियो घर पे, सेवा में हाजिर है भाई। जिसको जौन सी सेवा चाहिए भाई अपने आ जाओ। और भाई ये निकाल रहे थे गायां ने बाहर, पापा ने निकाल दी थी भाई गायें बाहर। और ये माँ निकालण लग रही थी भाई धार, वो पहले थोड़ी क्लिप पहले की ऐड हो रही थी भाई, ये क्लिप मैंने बाद में ऐड करी। तो धार निकालण लग रही थी भाई। नीचे तो मैंने नू कोनी बनाई, क्योंकि भाई गायां का इसा ही काम होया करे, पास में जावे तो उखड़ आखड़ जाया करे। और भाई ये क्लिप है थोड़ी सी, एकदम छोटी सी स्कूल की। आज भाई सैटरडे था तो भाई बच्चों की करवाई थी ड्राइंग, तो भाई मेरी ड्राइंग बताना कैसी लगी। ये स्ट्रॉबेरी बना रखी है, ये मैंने ही बनाई थी भाई, आपको दिख रही होगी भाई, कमेंट करके बताना कैसी बनाई है मैंने। अगर अच्छी लगी हो तो भाई लाइक। भाई काम कुम निमट गया था, थोड़ा घणा रसोई का ही बिनो है भाई, रोटी पानी का टाइम होया नहीं है। तो वे बीच सी में चाय पानी पी के, तो वे स्कूल में तो आके चाय पानी पी के थोड़ी देर आराम करके वे थोड़ा घणा सिलाई का भी कर लिया करूँ, करना पड़े वे, क्योंकि वही बात है, जब मेरा ये काम तो ये मेरा सबसे पहले यही है सिलाई का ही। तो भाई ये आ रहा था 5 साल की, 4 और 5 साल की बीच की लड़की का सूट सिलना भाई। ये उसने पेपलम बनवाया है भाई, प्लाजो और पेपलम। तो भाई ये बनाया था मैंने, और ये सील तो मैंने कल दिया था, आज भाई इसमें इलास्टिक डालनी थी, वो इलास्टिक लग रही हूँ मैं डालण। और भाई ये आ रहा है बहुत दूर तै, कितनी दूर तै, आप मानो कोनी, विश्वास कोनी करो भाई, इतनी दूर तै आ सके है, लेकिन भाई सच्ची में आ रहा है। ये आ रहा है बेंगलोर तै भी, बेंगलोर रवे है कोई, उसकी लड़की है, तो वहां तै आ रहा है भाई। यही गांव में मेरी फ्रेंड है एक, मतलब हमने साथ में जेबीटी करी थी, तो भाई फ्रेंडशिप हो गई थी। तो भाई वा मतलब उसके हस्बैंड लाग रहे हैं बेंगलोर, तो वा वहां पे जाया करे, तो उसके मतलब वहीं पे क्वार्टर क्वार्टर में होगी कोई लड़की, तो उसने भेजा है यो सिलण खातर मेरे पास। उन्हें भी पहले कहीं और भी सिलवाया था, पता नहीं जेठानी थी उसकी, पता नहीं और कहीं, मन्ने नहीं पक्की बात का नहीं पता भी किने सिल्या था। तो वे वा कह रही थी कि ऊं तो बढ़िया सिल गया था फिर, लेकिन वो नहीं होया भाई, लड़की के सिर में नहीं फंसा। के होया कि भाई बच्चे, छोटे बच्चे हुए हैं ना, उनके सिर थोड़े हे बड़े हो जावे हैं। तो भाई रबड़ इलास्टिक डाल दी थी मैंने, और फिर उस प्लास्टिक पे भी सिलाई मारनी पड़े, तो मैं कल साथ के साथ सिलाई मार लूँ, तो सिलाई मारन लग रही हूँ। तो के हो, बच्चा के सिर बड़े हो जावे हैं, तो उनके वही बात है, सिर में फंसता नहीं, सूट होया और भी कुछ होया, तो मैं कुछ अलग से तरीके तै बनाया करूँ बे बच्चा के गल गल। तो ये देख लो भैया, इलास्टिक डाल दी। देखो भाई, ये है प्लाजो, ब्लैक कलर और बे ऑरेंज से कलर के ये स्टार हैं। तो इसका यो बस यो थोड़ा हा काम रह रहा है, ये इलास्टिक डाली है ना, तो यहाँ पे भी रास्ता, थोड़ी जगह छोड़नी पड़े है, फिर इसमें सही तै डल जावे। तो फिर मैं अलग से तरीके तै बनाया करूँ भाई, थोड़ा मतलब आगे वाला थोड़ा गोल बना दूँ, छोटा बना दूँ, पीछे वाले में थोड़ा कट लगा के बे वो कर देवे, डोरी डारी लगा देवे या फिर हुक लगा देवे बे, तो कुछ अलग से तरीके होया करे बे बच्चा के कपड़े सिलण के, तो वो मैं कर दिया करूँ बे। तो ये आ रहा है बेंगलोर तै, एक बार मैं तैयार कर लूँ, फिर दिखाती हूँ मैं आपने। ऊपर की कुर्ती तो तैयार हो रही है, बस नीचे का यो प्लाजो रह रहा है और इसकी मैं करवाऊंगी पिको। पिको वा नु बोली भाई मैं खुद करवा लूंगी, तो भाई वा खुद करवा लेगी पिको, तो मैं इसने वो कर दूं। करवा के दे दी। वा नु बोली अक मैं आपे करवा लूंगी, करवा दूंगी, मैं तो कह दूंगी। तो भाई मेरे नीतू कर रहे थे बात। करवा देगी फिर दे दी। अबे जिस भी बाहण ने अपनी बच्ची के, किसी के लड़की है, सिलवाने हैं तो भाई सिलवा लियो। और बे व्लॉग में लास्ट तक बने रहियो। ड्रेस कई प्रकार की बना लो बे बच्चा की। करते रहियो, ठीक है। हाँ, तो बे ये ड्रेस मैं कल वाले व्लॉग में दिखाऊंगी, कल बनाऊंगी ना तब। अभी मतलब पूरी नहीं हुई है, थोड़ी रह रही है, पिको पिको करवानी पड़ेगी इसके नीचे। तो जब तैयार हो जाएगी फुल, जब दिखाऊंगी बे, तो व्लॉग में लास्ट तक बने रहियो। और जो भी बहन या भाई नया आवे तो बे चैनल ने सब्सक्राइब कर लियो। और बे मेरा हाथ हो गया है अब ठीक, आपने गौर करी हो तो ऊपर वाली जो खाल है वा उतर गई है। तो बे अब आ गए थे हम नीचे, बछड़ा था ये बैठा था बे, और इसके साथ मखल थोड़ा खेल लिया। देखो जैसे जो वही बात है भाई, छोटे बछड़े हुए हैं, बच्चे हुए हैं, या फिर भाई भैंस के काटड़े हुए हैं, गाय के बछड़े हुए हैं बे, तो उनके साथ ना खेलण में कति सच्ची में इतना इसा लागे है ज्यूकर बालक की गेल्या ही खेले हैं। इस बात में तो सब माने हैं बे के छोटे छोटे बछड़े होए, बालक होए, उनकी गेल मतलब मस्ती करण में थोड़ा मजा सा आवे। और बे आड़े की तो मतलब नू है, आड़े तो इतना वो कोनी करते। म्हारे घरा तो ना मेरी माँ छोटे छोटे बाछड़ुआ का, काटड़ुआ का, मैं गां तो हम राख्या नहीं करते बे, भैंसे राख्या करे, तो काटड़ुआ का नाम भी धर दिया करे। और म्हारे तो ना मतलब जिस तरह यहाँ पे तो भी बंधे ही रहे हैं थोड़ा, हाँ, मतलब नू खोलते खालते कोनी काटड़ू ने। और म्हारे घरा तो ना सच्ची पूछो बे, कति सारा दिन मतलब वो काटड़ू नून ते नून, नून ते नून। और म्हारा ना मतलब अगला घर थोड़ा हाँ नीचे पड़ा है और पिछला थोड़ा ऊंचा पड़ा है बे। म्हारे ना काटड़ू मतलब नीचले कमरे में उतर जाया करे, कति जमा नू भाजदे फिरया करे। और बे आड़े मेरे नीतू कर रहे हैं कुछ बात, कुछ बात हो रही थी तो उसकी। अर बे सच्ची में कति जमा इतना मजा आया करे घरा तो। अर बेरा के होगा, ज्यूकर हम आगा आगा चालेंगे ना, तो म्हारे पीछे पीछे चालेंगे, नू कति पीछे पीछे भाजदे चालेंगे। इसा कति जमा सच्ची में कति इसा मजा आवे, ज्यूकर बालक के आगा आगा नहीं भाज लिया करे, वो काम हो जावे है। अर बे म्हारे घरा राखे हैं, खुले छोड़ देवे हैं ज्यूकर। बे पापा भी नू कहेगा अक खुले छोड़ दो, और बे दादी भी, मतलब सारे नू सोचे हैं अक ज्यूकर खुले छोड़ देवे, काटड़ू हांडे, थोड़ा दूध दाध पचे, और बे दो थण हम छोड़या करा काटड़ू ने, दो थणा का हम बिल्कुल भी नहीं काढ़या करते, उसमें बाछड़ू वे पिया करे। और बे या है इस बाछड़े की माँ। और मैं इब बे गोबर लेकर जाऊँ हूँ। गोबर का हो गया था टाइम, नीचे की नीचे वो जब बे हम गोबर ठाण आ रही थी मैं, मखा ले मैं ले जाऊँ, नीतू तै बोली मैं, मखा चल मन्ने ठुआ आ, तो बे नीतू मन्ने ठुआण आ रही थी, फिर उस गेल बाछड़ू गेल खेलण लाग गए थे हम। तो बे ये हैं थोड़ी ही शाम की 5, 5:30 बजे की क्लिप, खाना बनाने लाग रहे थे हम। तो उस टाइम ये बे तोते हैं, ये उड़न लाग रहे थे। नीतू बोली अक भाई देख तोते हैं, तो मैंने उनकी क्लिप निकाल ली थोड़ी सी। और बे अब नीचे तो पापा ने चला दिया था ट्यूबवेल, पाणी भरण लाग रही थी, मैं मखा भर ल्यूँ। फिर आंधी उंधी का मौसम हो जावे है। देखो इब किसा, मतलब किसे वो आ रहे हैं, जब तूड़े ताड़े उठे थे ना, जब तो इतनी आंधी और वो आई भी कोनी। और इब नू है ना मौसम, मतलब उसका सीजन जा लिया भाई, तो इब इतना वो हो रहा है, इब आंधी तूफान का ऐसा होया रहवे है। और भाई लाइट न कति कर राख्या है चाला, पहले चल्या करती पूरे 24 घंटे। अर इब तो कपड़े धु जावे हैं तो प्रेस नहीं होती, प्रेस हो जावे है तो वे कपड़े नहीं धुते, इसा काम हो रहा है। कति जमा लाइट तो कति चाले पाड़ रही है। और गर्मी में नू लगा लो भाई, लाइट का एक काम फालतू हुआ है, लाइट ते सारा सौदा है। गर्मी में पसीने में वो मर जावे हैं। और इब तो कई दिन हो गए, 3-4 दिन हो गए, इतनी गर्मी हो रही है, बस पूछे ही ना। तो भाई ताजा पाणी आ गया था, थोड़ा ठंडा ठंडा पाणी आवे है, तो मैं लागी थी पीण, मखा ले पी ल्यूँ। थोड़ा ठंडा ठंडा पाणी पीण में मजा ही आवे है, तो भी मैंने पी लिया था। और भाई तम भी बताइयो कमेंट करके, थारे भी बिजली नुए कर रही है के अक म्हारे ही म्हारे कर रही है? म्हारे तो भाई आड़े तो कति जमा इसे कट मारे जावे है। थोड़ी घड़ी आगी, थोड़ी घड़ी भाजगी, थोड़ी घड़ी आगी, कति सची में कसूता काम हो रहा है लाइट का तो। और भैया बाल्टी रह गई थी खाली, ये दो अंदर दो तीन बाल्टी थी, वे तो मैंने भर दी थी, या बाहर धरी थी, तो मैं इसने भी ले आई और वे मैंने भर दी। यहाँ पे कुछ पैसे की बात हो रही थी, वे तो मैं पैसे कर रही थी ऐसे, भाई पैसे की बात है। तो वे यो लाग रहे थे, आज थी मावस, तो हमने नु सोचा, मखा ऊँ भी दूध बरतना, और वही बात है भाई, कच्चा दूध है, तो कच्चे दूध का तो नु लगा लो कुछ काढ़ना ही पड़े है। तो वे 3-4 दिन हो गए चढ़ रही है कढ़ाई, और शायद बे कल गां बिक जावे तो या कढ़ाई इब उतर जावेगी म्हारी। तो वे 2-4 दिन के ना की चढ़ी थी, इब गां ने बे बेचांगे हम। थोड़ी ही मतलब नो है भाई, कई दिन की, कई साल की होगी या फिर बे चेंज करना पड़े है, तो इसलिए बे इसने चेंज करांगे, बेचांगे शायद और लेकर आवेंगे, पता नहीं बे भैंस लेकर आवेंगे, पता नहीं गाय लेकर आवेंगे, कुछ नहीं बेरा बे इबे तै। शायद बे कल तड़की चली जावे गां। तो मावस थी बे, उस करके फिर हमने बना लिया था। आज पाट्या तो फिर मतलब जो सुबह आला था ना, वो ए वो पाट्या बे, दिन आले में मतलब जो शाम आला था, इब निकाल्या था, वो कोनी पाट्या। तो हमने इकट्ठा ही कर दिया था, फिर यो नु मिक्स सा हो गया था बे। फिर या मैं चूल्हे पर तो उठाई थी, बच्चे देखो, बच्चे आ गए थे बे, या घेर में तो खीर आई थी। क्यों, आपने सबने पता है बे, म्हारा दूध नहीं हुआ था, इब गां ब्याई है, तो वही बात है, ब्याती है तो बे कुछ बनता नहीं, पाटे है, तो या घेर में तो आएगी थी बे खीर, छोटी माँ ने पुचा दी थी, आप भी देख लो, खा लो बे, जी ने खानी हो। तो बे बच्चा का तो यो ही काम है, बच्चे तो वही बात है, चीज ने देख के फिर लारसा सा कर रहे हैं, तो फिर मैंने उनका डाल के दे दी थी, मैं चले गए थे। फिर मैं भी लाग गई थी रसोई ने संगवाण। और बे उधर देख लो, सिंक पे पड़े हैं कासण, चाहे कितनी बार मांज लो, पहले आपने देखा बे जब मांजण लग रही थी मैं, और बे इब फिर इतने हो गए। तो फिर मैंने सोचा मैं कल बर्तन बर्तन तो फिर बाद में ही साफ करूँगी। तो ये चून छान दिया था मैंने, और इब जा रही हूँ मैं बाहर पानी लेन, पानी लियाऊँ घड़े में ते, तो ठंडे ठंडे पानी में चून भिंदे कति मजा आवे है, जी सा आवे है, है ना। इस बात ने तो ये बात है, वे तम भी जाणो हो, ठंडे, इतनी गर्मी में तो नु लगा लो बे, सब कुछ ठंडे ठंडे ने जी करे है। और वे ठंडे ते याद आ गया, ठंडी ठंडी लासी पी के कति कालजा भी कति सीला सीला सा हो जावे है, है ना। इस बात तो वही बात है बे, इतनी भूंडी गर्मी तपे है, तो उसमें तो नु लगा लो बे ठंडे चीज ने जी करे है। तो ये मैं लाग रही थी बे चून पीण। देखो कितनी स्पीड में काम हो रहा है, और जे सची में इतनी स्पीड में काम हुआ तो कितना बढ़िया लगे है ना। वही बात है बे, इतनी ये तक सा गया था, फिर दूध नहीं आया था बे, आज तो दूध मंगाना था, लेट हो गई थी, अंधेरा ही हो गया था, तो याद नहीं रहा। हम सोच रहे थे बे माँ लेकर आवेगी, लेकिन बे बेरा लाग गया कि माँ कोनी लेकर आई, माँ रह रही है घेर में। तो वे मैं लाग रही थी कति, देखो कितनी सड़ सड़ बे चून बे दिया। देखो जे इतनी तक जे तो काम होता हो तो कति बढ़िया नहीं हो। तो चलो अब एक बार और बोल दूं बे, वीडियो, चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो, और वीडियो अच्छी लागे तो बे लाइक कर दियो, ठीक है बे, फिर मिला।